साईं बेंता रज़ा या सॼी हिन जी हरकत ॾिसण में अचनि था नवां नित निज़ारा मायूस चेहरा नकी मुर्क वारा खुशी खल्क मां वई थिया सूरन में सारा करे अखड़ियूं आलियूं विहनि था वेचारा सितम जो सरासर तिनी सिर सफरा आफ्ताब तू समझी नथो छा त पोइ नकी रोशनी या अंधारी ॾिसां थो मुहब्बत का माण्हू मां आरी ॾिसां थो अदब जो अदन मां बेज़ारी ॾिसां थो न को कुर्ब कंहिंमें कहारी ॾिसां थो अंधे ऐं मंडे खे बि सोटो सबर आ न्याज़ तू समझी नथो छा त पोयूं पहर आ उल्टी अदालत फरियादीअ खे फाही भाॻे त बेहद वरी सीटिया सिपाही ॾिना तो न ॾोकड़ा तुंहिंजी लुचाई चुगल खोर चमचनि जी इज़त इलाही ज़माने जो हाणी थियो अहिड़ो असर आ अदा तू समझी नथो छा त पोयूं पहर आ चवी तो हकीकत हकीकत किथे नजर जी न मुखे थी शफकत किथे सबको असीटल गुरबत किथे रसे रूह में थी न राहत किथे मुहब्बत जो मिठड़ा पे ॾाढो ॾुकर आ तू समझी नथो छा त पोयूं पहर आ आ घुलियो वा एड़ो जो बिगड़ियो चमन्ना वयो बुत बणजी ही सारो बदना ही कपड़ा भी समझो जन पातल कफना कंजो लाशो काथे थियो दगते दफना थींदो पोए केड़ो इहो ई हशरा तडे थियो जमाने जो उल्टो चक्कर जे वंजे थो काडे त रोडुई बिलाका आ राइफल में गोली ऐं दगते धमाका पो पैसो न जेवर न बचंदी पोशाका बणियो भाव भाव जे कि रत जो पिया का फुरियो खून धाड़ा जुल्म ऐं जबर तडे थियो जमाने जो उल्टो चक्कर रही अजो असा में सन्नास कोने शर्म ऐं हया जी सफ़ा बास कोने खिलन गैर मजहब पितो नास कोने ॾिनो भाव भाव खे कीअं कातिल ज़हर आ तॾहिं थियो ज़माने जो उल्टो चक्कर आ अगर जे हणी विया के धाड़ेल धाड़ो मगर पो मुसीबत में आ ओड़ो पाड़ो सॾे तिन खे कनि था सफ़ा रत में ॻाढ़ो हुजे छो न मिसकीन को पेरें उघाड़ो गरीबन ते हर कंहिंजी करड़ी नज़र आ तॾहिं थियो ज़माने जो उल्टो चक्कर आ तॾहिं थियो ज़माने जो उल्टो चक्कर आ सदासर जा सवाली से राणा रुठा हन लालच में कई मुकेदी ॾिठा हन पुटन खां भी प्यारा ही पैसा मिठा हन नथो पेट भरजे किरोड़े कुठा हन हिरस जे हवा जो चौधारी चकर आ तू समझी नथो छा त पोयूं पहर आ फिटी विया मतल यार मेड़ा झंगन ऐं झरन में ॾिठम जाम झेड़ा हसद होड हस्ती कया वीरान वेड़ा डकन लिंग असांजा ॾिसी कम अवेड़ा खयो भाव ते भाव खूनी खंजर आ तू समझी नथो छा त पोयूं पहर आ ॾाढा ॾितल डमर जूं पाड़ू पटींदो परवर डुकर ऐं ॾचे खां कंदो दूर ॾातर मुहम्मद जे मुहाबे कंदो कुर्ब कादिर ईंदो इमाम महदी ॾींदो अमन जो आदर थींदा शुकर सणायूं दुखी त ही दहर आ तू समझी नथो छा त पोयूं पहर आ तू समझी नथो छा त पोयूं पहर जो हिकु हाल आ त हली वीसीआर होटल ते उते वेठा अंधा बीहा सजन सब कुछ डिठो थे पर यार अंधन जा लाह निकरी विया अचानक ओचितो छापो जो हयो पुलिस होटल ते अंधन के कुछ न चाऊं भाई यार सजन जा लाह अगे बेला हुआ एड़ा लंगी सकबो न हो साईं वरियो वा वाह एड़ो जो बेलन जा लाह निकरिया पर वडो वा जोर जालुन के मर्द के मार खाइन था हेड़ा थुला धकुया पचाए बाकी मुजरन मजो मेले में मल जो हो कया बस गाल मा केड़ी ड्रिगन सब कुछ डिठो पर यार बिंदरन जा लाह निकरिया इंदा टांगा इलाही हा अगे मन जे दड़े ते पर हली रक्षा जो प्या हाने टांगन वारन जा लाह निकरिया अगते उस्ताद साईं छापे चए त जुल्फ सोहरा सजन साईं सवारे सिर मथा आयो दिसी कुल नांग निवड़ी प्या नांगन जा लाह निकरिया कण भेटू आया केई सजन महबूब मोजे सा खयई रुख मथा पड़दो सोनन जा लाह निकरिया मिलन गुलाम सा जानी करे आयो कुर्ब कानपुर में वया सब सूर हिक सट में सूरन जा लाह निकरी विया सूरन जा लाह निकरी बेंतर ज़ात अॼुकल्ह खाइण वारा खोड़ा आहिनि अथन कुल्हे ते बोछण पंहिंजे घर में गुलण चे जावाई ना आहिनि ॼण हिकु पाण पिनस न ते वरी पोयां लाइन धण ॻोठ महीने मोह न धोने त सुरहो तलबिन साबुण ॿियो वरी ताज़ो ऐं तकड़ो तलबींदा मानीअ साण मखण तॾहिं ॾिसी लूसन जो लछण असां दोस्तीअ खां दंग कयो मज़ो आ मजेदार हिक जेड़े जोड़ में माण्हू वे तर मायूस बेमज़े बे जोड़ में तू लय करे लुकमान न ड्रोड़ एड़ी ड्रोड़ में छो त टके जे बोड़ में मख न भला उठ निकरंदो हलंदी तो भले कम घणो भई यार